हाँ भैया नमस्कार। रतन भैया। और आप लोग के एक बहुत संग सुनाए जा रहा बानी। और हमार बहुत संग आयल बा भैया, ऐसे बाकी कंपनी से लॉन्च भइल बाटे। बे म्यूजिक से बा और एंगल म्यूजिक से बाटे। फिलहाल में एक देवी गीत भी आइल है हमार, आप लोग के सुने कोई तो सर्च मारी जा, बबलू हमदर्दी, बस आज ही उसके बाद सुनी जा और प्यार आशीर्वाद दी जा। आप लोग के छोट भाई बबलू हमदर्दी। ठीक है भैया, आप लोग एक संग सुना जा रहा बानी। माँ के ना सतई ह, दिल ना दुखई ह। माँ के ना सतई ह, दिल ना दुखई ह। माई से बढ़ कर केहू ना होला भैया। माई से बढ़ कर केहू ना होला भैया। 9 महीना कोखी में उ सबके पलली हो। कितनो भी दुख आइल उ सबके झेलली हो। उ सबके झेलली हो। 9 महीना कोखी में उ सबके पलली हो। कितनो भी दुख आइल उ सबके झेलली हो। उ सबके झेलली हो। शारदा पुरई ह, छोड़ मत जई ह। माई से बढ़ कर केहू ना होला भैया। माई से बढ़ कर केहू ना होला भैया। दुनिया में माँ होली अनमोल खजाना हो। जे करना माँ होली सभे मारे लताना हो। दुनिया में माँ होली अनमोल खजाना करना माँ होली सभे मारे लताना हो। बबल गवैया सबके बतैया। माई से बढ़ कर केहू ना होला भैया। माई से बढ़ कर केहू ना भैया। हाँ भैया, और सबके प्रणाम बा भैया। कैसन बानी जा, सब ठीक है ना? सबके भैया बहुत जल्दी और भक्ति भी संग हमारा आवेला बाटे भैया, ठीक ना। और भोजपुरी भी संग आवेला बाटे, बहुत जल्दी आवेला बाटे, ठीक ना। वीडियो भी बहुत बाटे सारा, अभी थोड़ा लेट बाटे, लॉन्च भी हो किस समय से थोड़ा। और सब भैया सुनाओ जो सब। जितना भैया देखत बानी जा, देखी जा और हमार गाना आइल बा सुनी जा। और एगो सीखो रिकॉर्डिंग भोजपुरी बाटे भैया, हमार चैनल है, ठीक ना। ओके सब्सक्राइब करी जा, ठीक ना। बबलू हमदर्दी मारम जाओ, अब साथ में आ जाई वो भी।